इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Borewell के गड्ढा ले सफल रेस्क्यू के बाद राहुल बिलासपुर के अपोलो अस्पताल म हे भर्ती, जिहां विशेषज्ञ डॉक्टर मन के निगरानी म ओकर चलत हे इलाज। राहुल ल बिहनिया थोड़ा बुखार रहिस, फेर ओकर हालत म पहिली के अपेक्षा देखे ल मिलिस सुधार। राहुल गांधी से ईडी के पूछताछ ल लेके केंद्र ऊपर दिल्ली म सीएम भूपेश बघेल जमके बरसिस। मीडिया से मुखातिब होवत कहिस के देश म पाछू 8 बछर से एक व्यक्ति केंद्र के गलत फैसला ऊपर उठात हे उंगली, एखरे सेती राहुल गांधी ल करे जावत हे परेशान। बिलासपुर राहुल के हालचाल जाने पहुंचे सीएम बघेल मीडिया से बातचीत म कहिस के देश के राहुल अउ छत्तीसगढ़ के राहुल दूनों हे बहादुर। 104 घंटा के जंग जीत के राहुल आइस बाहर अउ ईडी से जीत के राहुल गांधी भी होही साफ पाक। भिलाई म 2 दिन पहिली चौहान टाउन के जी ब्लॉक म लिफ्ट म चढ़त बेरा महिला के फंस गे रहिस पैर। महिला के एक पैर के हड्डी बुरा तरह ले टूटिस, जबकि दूसरा पैर म आए हे गंभीर चोट। मामला म पीड़ित महिला के बेटा ह स्मृति नगर पुलिस चौकी म चौहान बिल्डकॉन मैनेजमेंट के खिलाफ कराइस शिकायत दर्ज। देश म एक बार फेर बाढ़त दिखत हे कोरोना संक्रमण, जेला देखत प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह प्रदेशवासी से अपील करत कहिस के हम सब सजगता से पूरा सावधानी बरतत आम स्थल म सामाजिक दूरी अउ मास्क के उपयोग अवश्य करन अउ टेस्टिंग ले नइ करना हे परहेज। छत्तीसगढ़ म प्राइवेट स्कूल अब 16 के जगह 20 जून से खोले जाए के आदेश होइस जारी। प्रदेश के सरकारी पहिली कस 16 जून के ही खोले जाही। 16 जून के सरकारी स्कूल मन म मनाए जाही प्रवेश उत्सव। बालोद जिला के डौंडी लोहारा ब्लॉक के ग्राम सुरेगांव म कुआं के पानी पिए ले एक 45 वर्षीय महिला के हो गइस मौत। उहें सात लोगन के हालत हे गंभीर, जेमन के चलत हे इलाज। मामला के सूचना के बाद कलेक्टर भी पहुंचिस मौका म अउ कुआं ल बंद करवा पानी के सैंपल लेहे के दिहिस निर्देश। प्रदेश स्तरीय छत्तीसगढ़ अंशकालीन स्कूल सफाई कर्मचारी संघ अपन 11 वर्ष ले लंबित मांग ल लेके 16 जून ले करही अनिश्चितकालीन हड़ताल। संघ अउ कमेटी के मध्य दू बैठक हो जाए के बाद भी कोनो प्रकार के लिखित म जवाब नइ आए के कारण कर्मचारी मन म दिखिस नाराजगी। अउ हवा गर्रा तूफान म आम के टपका बिने गए लइका मन के जान आइस संसत म। बैकुंठपुर म आमा बिने गए पांच लइका आइन आकाशीय बिजली के चपेट म। बड़का अनहोनी होवत होवत बांचिस। लइका मन ला बेहोशी के हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती।